हमरा पर ढेर शासन मत चलाई। शासन तो शासन ना चलाए, हमार सास हमरा पर चलौली, हम तहरा पर चलाए। अब पुरानका जमाना के पतो ना है कि सहेम लोग शासन चलाए नु तो हम पर शासन बुला देम। पहले का जमाना। मम्मी जी हम नैहर जाई, बहुत दिन हो गए बा नैहर गईला। ना नैहर का करे जेबू, आ तू चल जेबू तो काम के करी घर के। ठीक बा मम्मी जी। अब का जमाना। हेलो मम्मी जी। हेलो, छत पर से कपड़ा उतार के तनी ले ले आई, जौन सूखे के डाल रख। हम काहे उतार ले आई, आ तू का करता रू, आ घरे में से हमरा लगे फोन करता रू। मम्मी जी हम घर में नहीं खी, हम तो नैहर आ गइल बानी। रउआ सुतर अनिया नु, यही से हम ना उठैनी है रउआ के। बाबू देख ना, तोरा मेहरारू के तबीयत खराब हो गइल बा, बड़ा हमरा टेंशन हो गइल बा, चिंता हो गइल बा। जा ना कोनो डॉक्टर के बुला लिया वो। तबीयत खराब हो गइल बा। अच्छा तू टेंशन मत ला, हम देखा तनी का भइल बा। तू कहेलू कि हमार माई तारा के नाम मानेले, देखो तो तारा तबीयत खराब हो गइल बा त हमरा माई के कितना टेंशन हो गइल बा। का भइल बा तारा? रउआ माई के ई बात के चिंता नहीं है कि हमर तबीयत खराब भइल बा, उनका ई बात के टेंशन भइल बा कि खानवा के बनाई और घर के कामवा के करी। दुल्हन तनी पकौड़ी बना दे तब अपनी खाई। हम समोसा खाएम। इतना काम हम अकेले कैसे करम? दीदी चली ना तनी मदद कर दी। ना रे बा, हम ना जाए, बहुत ठंडा लगता। जैसे हमरा ठंडा लगते नहीं खे, हम पत्थर के नु बनल बनी, बैठल बैठल फरमाइश करत रहता लो खाली। हाय, का रात में फोन चार्ज में लगा के ना सुते के चाही, ना तो बैटरी फाट जाला है। अपने नियर बोका समझ ले बानी का? हम मोबाइल के बैटरी रात में निकाल के चार्ज में लगावेनी। का हो, बाजार लेके चले के का? चले के बामा जी। तो हम 2 मिनट में तैयार हो गनी, तोहरा इतना देर लगत तैयार होके में? माँ जी मैगी या बिरयानी में अंतर न होला। कनिया तहर माई बाबूजी नु जब देखो तब दुखे रोत रहेला लो, हमेशा कहेला लो कि पैसा के तंगी चलता, तब बिजनेस ठीक से नहीं के चलत। आज ले कहियो ना कहले होई लोग खुशी से बानी सन, सुखी से बानी सन, कहियो ना कहेला लो। तो दुख ना रो लोग तो का करो लोग? दुख ना रोई लोग तो रउआ लोगी के डिमांडे खत्म ना हुई। ये चीज जानता नहीं एगो बात, 1 सप्ताह पहले नु बगल वाली भाभी गई सोनपुर मेला घूमे, अब भुला गईली मेले में। भाई साहब खोजत रहलन, तो पुलिस नु भाई साहब से पूछलक कि रउर मेहरारू कौन कलर के साड़ी पहनले रहली ह, कोनो चिन्हासी बताई, तो इनका यादे ना रहे। कैसन हस्बैंड बान तुमका याद ना रहे? ब्लू कलर के साड़ी पहनले रही, 4 गो बाला लाल कलर के हाथ में रहे, 4 गो बाला लाल कलर के हाथ में रहे, माथा पर बिंदी लगेले रही ब्लू कलर के मैचिंग साड़ी से, गुलाबी कलर के लिपस्टिक लगेले रही, कान में बड़का बड़का झुमका पहनले रही। कैसन उमरत बान तुमका कुछ याद नहीं खे? कल हम कौन कलर के साड़ी पहनले रहनी? तू का पहनले रहू? मतलब 1 सप्ताह पहले के बात याद बा कि उ का पहनले रहली, हम कल का पहनले रहनी याद नहीं? काम नहीं के करे के, दिन भर बैठल रहता रू, खाली मोबाइल चलावत रहता रू। जान जानी मम्मी जी, हमरा यहाँ नु एगो बुढ़ियो रहली, वो अपना पतोह पर बड़ा शासन चलावत रही, 1 मिनट बैठे ना देत रहली, तो उनका के एक दिन उ कुत्ते काट लेलक और मरिए गईली। कोई हमरो जरे ऐसा न हो जा। ना ना जा जा जा, आराम कर तू। दीदी तोरा नैहर में ज्यादा अच्छा लगेला कि ससुराल में? हमरा तो नैहरे में अच्छा लगेला। आ तोरा? हमरा तो ससुराल में। इहे तो हमनी के किस्मत फूटल बा कि तो ससुराल में ज्यादा दिन नहीं खिस रह सकत, और हम नैहर में ज्यादा दिन नहीं खी रह सकत। ए जी एगो बात बताई तो, अगर मरला के बाद हम स्वर्ग में चल गईनी और रउआ नरक में चल गईनी तो का करम? का करेम? कुछ ना करेम। अब वैसे भी तारा साथी अगर स्वर्गों में जाएम तो हमरा ला नरके समान रही, तो ऐसा अच्छा नरके में रहे। भाभी जी आप अपने ससुराल की समस्या अपने पति से क्यों नहीं कहती? अरे मलेरिया के बारे में मच्छर से क्या बात करना।